हवा निकल गई। ए चीकू, दिन भर मोबाइल ला कोचकत रहिथस, एक कन काम बुता म हाथ बटा दे। अरे पारो, ये सब तोर जिम्मेदारी हरे, ओमे कहाँ मोला बीच में लपेटत हस तेहा? अच्छा, बस खाए पिए के तो जिम्मेदारी रहिथे, हैं? ए चीकू, जा बर्तन धो दे। अरे यार, मोर मन नहीं है यार बर्तन धोए के। अच्छा, चल जा, कपड़ा धोबे जा। मोर हाथ पिरात हे ना वो। तोर हाथ पिरात हे? हाँ। चल त पानी भरबे, चल। अरे मोर पाँव घलो पिरात हे वो। का चीकू, पूरा अस्पताल बन गेस का? तोर तो अंग अंग में बीमारी हे। काका, ए एक नंबर के कामचोर हे। ये काम से भागे वाला कभी सुख नहीं पाए। काम करके घलो सुख नहीं पात हूँ काका मैं तो। अच्छा, का काम करेस बता? तो बहिर के काम ला का तोर ददा करथे? ए, ते मोर ददा मत आ। काम में जाऊंगी, देखा था मैं। अहो चीकू भाई, कैसे, कुछ परेशानी है का यार? कैसे दिखथस? अरे यार, तोर भौजी एकदम मोला परेशान करके रख दिया भाई। काम करवाए के चक्कर में रहथे, मोला एको कन खाली पीली बैठन नहीं दे यार, बड़ा दिमाग खराब करथे यार। मोर कर एक ठन आइडिया है। हाँ, बता, जल्दी बता। ते ह ना एक खटिया में सुते रहे कर। हाँ। तहाँ सब्बो काम ला पारो भौजी ह करही। एक नंबर आइडिया है भाई। हवे नहीं, मस्त आइडिया। एक नंबर आइडिया। हाँ, ये समझही तबीयत खराब है। अरे एक नंबर। मैं सुत जा इसने। हाँ, हाँ, हाँ। ऐसे। अरे सुनो, चीकू ह कुछु काम नहीं करे। अउ एके झन हलाकान रथे। डोकरा, ते सीसीटीवी हरस का? ये सब ला देखत रथस? अरे मोर नजर ह सब डहर रहिथे बेटा। हाँ, मोला अइसने वइसने मत झन जानबे, ये जानथे ह, पूछ ला। वहा दे, भौजी कैसे करत जी? हाँ। अरे देख। गिर गे वहा दे। अरे देख रे, कैसे करत हे। अरे, पारो। पारो। हो गई। चल पानी ला भाई, जा तो। कैसे हो गए बाबू? हाँ। पारो। हाँ। एला का हो गे का? ए, पारो। का हो गे? मोर तबीयत खराब हो गे। वाह, अब घर के काम ला कोन करही जी? ते करबे। मैं करहूँ? ले, अरे यार। सुन, बाला गा। ऐसे का? गोपाल, हमर घर एक झन नवा नेवरिया बहू आए हे। हाँ, कहाँ है? ए दे त आही हे दे। चूड़ी अउ लुगरा भर के कमी हे। थाने बहुत दिक्कत। सही कहा था। डोकरा, तो टोसल धर के मसक दूं मैं, हाँ। अरे। सुंदर इस लगथे। भड़क के, भड़क के। देखत नहीं है, यहाँ दे। साले बड़ हार्ड काम है जी। हाँ, अरे बाप रे। अरे बड़े सताए हस रे, बहुत काम करवाए। ए, कुछ ने मत कहा, आइडिया मैं ही दे हूँ, भड़क जाही। ऐसे कर। हाँ। तुमने मत छोड़ दे। ये आइडिया दे। बाप रे, भारी गरू हे गा, भारी तकलीफ हे गा, पता नहीं पारो कैसे करथे ते, हाँ। अउ चीकू भाई, ये सब काय करत हस जी? ए मोर बिल्होर झन निपोर, मोर दिमाग खराब हो गे हे एक तो इसने। अरे, भौजी के बुता ल ते करत हस। ये भगवान, क्या जुल्म है। अरे थिरा ले चीकू भाई, कत्तेक कमाबे यार। रहा यार, अभी बड़ अकन काम बचे, साले थक गए हम यहाँ। हाँ, चला, कहीं बैठथन, चला तो। हाँ, चल आराम कर ले। हाँ। भैया। आज तो बहुत सारा अरे, भयंकर थकासी लग गे भाई। थक गया। आज तो मोर सांस्कृतिक कार्यक्रम हो गे रे पारो। मैं तो नाटक करत रहेंव। या। चिकू भाई, ईवीएम सिस्टम ला लगथे भौजी हैक कर ले। कैसे? वो थोड़ा आइडिया देत रहेंव ना। हाँ। ओला लगथे भौजी चुपचाप सुन ले रही। अच्छा। अउ तोर जगह में अपन बीमार होके पूरा घर के बुता तोर घर करात रहिस हे। अच्छा। अउ तोर नौकर बना दे रहिस लगथे यार। हाँ, प्रैंक होगे का रे मोर सन रे? पूरा चीटिंग करे हो। हाँ। आज की ताजा खबर, चीकू बनिस नौकर। ओ साले। अब पूरा घर के काम ला ना मैं करहूँ गा, जाने, बहुत सारा काम ला, नहीं तो इसने मोला कर दिही। हाँ, अब समझे ना बेटा। हाँ, होगा। ये अपन पत्नी के काम बुता में हाथ बटाए से कोनो हा छोट नहीं बन बेटा, करे, करे, करे। हाँ, करूँ, करूँ। करूँ? हाँ। हाँ। चल भाई। चल।